भरने के बारे में तेंगा बेतान नहीं मेना मेना बेदर का मेना मोला। और सबसे पहले का नाना जब तुम जैसे तुम्हारा बाबू की तबीयत अचानक बिगड़ रहा है और निभाई जिस तरह से मतलब शैतानी शक्ति गिरा लगी या जो भी बा, तो यह टन है समाज नो या नमा धर्म आज मन पर निमा के थोड़ा कंट्रोल लाने की जरूरत है। और कंट्रोल नन्ना की निमा के बाद मानने हिसाब से नहीं चलना पड़ता मन मन न नवा समाज और नवा धर्म को काम। तो सबसे पहले आज जैसे बाबू सरा तो उनका हन्नी टेंगा चाहता लालगंज रांची में अन्य मुंटा मैया उपवास राचा आ मैया चालानु अजय की मतलब प्राण तिरका के बाद में चाला बरा चला करीब करीब बंगाल की 7-8 साल के बाद में फिर दोबारा फिर शुरू तारा इंगर के एक साल उनका आदत तो नहीं है जीवन और मृत्यु मतलब खेना रोजना संगे में इन्ना बहुत सारे आलर हजना खाना बहुत सारे आलर मंदिर नुकाना बहुत सारे आलर एक्शन एक्शन कानर आर के जिया मन काली का काली मला लेकिन नमहन जब इन्हें का कुछ दुख माने तकलीफ माने अभी जो शैतानी हरकत या शैतानी सोच वाला आला निदान मतलब चालान कालनार इन्ने बन जा लेकिन जिंदगी ही को जिंदगी एकसान भी है प्राण काला सकी एकसान भी मना सकी ने होने हा ये बारे नु बलना दो चीज़न बलना है एक बार जन्म मनो और एक बार मतलब तो इसे समझना की जरूरत नहीं नमाज कि खेना उनका सत्य ही को इधर नहीं जुटला अपन लोग ये काम भी जैसे एन होको समाज के काम लेकर जाए भक्ता रहना डॉक्टर रहना या कोहा कोहा आला रहना आर हो ये जो सत्य रही ये सत्य लोग जुटला अपन लोग ये सत्य रही ठीक। आप समझे तो समझ कार क्या लगा लगे ताकि दावा अगुआ बना ले किरी हनुमान की ताली मानना चाहिए। तो जब एम ए साहब बना है तो हमारे समाज में बहुत तरह की गलत सूची वाला भी रहना रहना गलत सूची वाला भी रहना तो निमक मतलब रहना रही जब चालन बढ़ता तो एक सराहना यदि रखना पड़ो निमक तो एन निमक ने थोड़ा सा सवाल जवाब ना बेदोन चारण जब शुरुआत मनी काले तो नवा के एक से व्यवहार करना चाहिए। तो लेकिन तेंगा भी दो का कुछ तेंगा तेंगा दौर में थोड़ा सा सावधान से हमारे नंबर देखते हुए काम बढ़ा के समझ कर बाबा चंद्र बाचा आपको निभा जैसे इन्हें शुरुआत बन जाए करा निमा शुरुआत बन जाए शुरुआत बन जाए तो निमा हरकत का राचा मतलब इतना मतलब भगवान ने खखरा और चाला ये इन्ना मिलना ये खखरा इन्ना से आपको रोज पूजा पाठ करने की जरूरत मलना आपको निभाए छोटे छोटे मैया अगर रोटी जैसे सवारी रोटी मना लिखती रही पूरा कुछ लगना तो बहुत सारे करना कुछ काम लेकिन बाद में अम्बरा चला लेकिन इन्ना को नहीं परिष्कार के बाद में बहुत सारे चाला कुछ नारका लिख करना बहुत सारे चाला लगना अब नमाज चाला नमा लगना अगर चाला निका मान आरगा तो किसी बाद में एड़पन होना अगर एड़पन हो पल्ला तो चाली होना लेकिन एक साल आयो भी नामे नना ताकि इन्ना नमाज समाज नु जो दूसरा धर्म तरह चल के रहा आदमी का रहा नन्ना समाज तरह चल के रहा नन्ना नन्ना बंजार लेखा गलती से बंजार निंघाई और रिहाई अगुवाई की गलती से निंघाई और रिहाई इंघाई अगुवाई की जिम्मेवारी में नेका चिच्चा चालायो नाम है पहान बाबा का चिच्चा चिच्चा कमा चिच्चा पहान बाबा का चिच्चा अगर पहान बाबा का इन्ना जो अगुवाई आज पूरा जिम्मेवारी रही उनका उनका हब्दा सीन है उनका उनका आला भी हो और मन ओढ़ना अगर ईसन खुलना इतना हो मतलब आज के हुर्मित रह के नन्ना चाहिए लेकिन नामान बाबा सुनील साल में बच्चे आज पूजा पाठ मंजा शिक्षा सोचे ना बाबा की कथन मिलना रही ना आयु की कथन मिलना रही ना बाप की कथन मरना मतलब ना एकदम कुछ सेना लौटा गई। तो ठीक मानो का आपको जैसे बाल कंग मैं शांत मना शांत मना तो निमा के शांत मना मन लगता है निमा के डर रही दिन बाजगान की नमा के कितना डर मारना माराना चाहिए ताल खरखानी खान वाला तो हड़बड़ना मतलब अब कौन नियम है शुरुआत रही शुरुआत नो अगर जितना भी भरनी मनी नेका कोदर होती पहले बात में भरनी चार तरह की मनी कितना तरह के चार उनका मनी रिज करने मनी रिज और दूसरा वीडियो ठीक का आधार होता है दूसरा शैतानी की दूसरा शैतानी देखा मैंने शैतानी और तीसरा तीसरा देखा मैंने देवता और चौथा बताओ तीसरा बोला हाँ सर जब इन चालन बरदा ध्यान ध्यान सुन के मतलब काम बहुत भरने के बाद में समझाना जब नी चालन बरदा से नेकी नहीं भरना तो are भी चाला यो स्टोरो इंद्रा ने ना अन्य हिसाब से वो भरने लगे अन्य हिसाब से वो जैसे निगाह रही कि नेकान में दुख चीना रही तो निगाह अन्य टाइप के सवाल निंदा को विश्वास लग गया कि ये तंत्र मंत्र नन्नू वाला अनर तो निंगा की जब सोच न बच्चे करा आ सोच निंगा मिया हवी मनो का लो निंगा को लाद आज निंगा ये दिमाग नो को का लेकिन निंगा का खाना रे ये मेरे को मैं सबसे खतर को मैं लगा निंगा नेका विश्वास न रे नेकान और अखना रे कि जीवन में जो जन्मा है वो मरेगा ही नहीं सकता उसको कोई झुठला नहीं सकता। जब इतने टाइम की बात तो दिमाग से रोकना रे कि हमको क्या करने का मेरा जीवन ये मृत्यु वाला है मतलब कि आग बरखीरी जिंदगी इन कभी भी सेना से इन मान लेकिन नाम इंद्रा बहुत ज़्यादा नाच भूत करा था तो नीम अगर मल्ला लिचना तो निमा के नाम रे पहले बात रे निमा की मृत्यु नाखना पड़ रहा हो कि नमा के खेना सत्य को ताले खरखानी फिर मन में लगता। तो जब भरनी भरी जिस चीज़ें भरी आ भरनी उनका अलग टाइप की भरनी बने अब ये अपना और ये बदल में अगवा लगता कर भरने में भरनी सन्ना में मुख्य माना अंदर मला तो अकुन जैसे ये अकुन जैसे पूरा लगना ये आयु ना पड़ो आपको शुरुआत में बहुत ज़्यादा अटैक न हो मतलब अगर हाँ अटैक न हो बहुत सारे शैतानी शक्ति कुछ अपड़ा हो नहीं अटैक न तो अबरी निमा की खास कर एकदम स्मूथ रहना चल पहले मैंने बात करनी सर निमा का कौन इनका अम्मे हुआ सुंदर से आदि दर्शन केवल और केवल भगवान नमक बात करता लेकिन लगे ठीक भी कोई बात मतलब नुकसान का आसान 3 या 4 साल तक खास कर शुरुआत मैंने आसान धुआन केवल नंतादन और बेनती और भजन और खेल हूँ मानसता सीजन अंदर ये बड़ी बड़ी जब खेल कच्चा है होले रिज जिससे हो पूरा हेलना जब शुरू शुरू माने पूरा हेलना होले आस पास ताला देख ले हैं are छटपटा लेकिन दाद मना लेकिन are के मजा लगी एरार की are नमन खिल्ली डुबाना are का मान चानर को मतलब कि मतलब चालन भरना चाहिए बाहर चार मान चानर तो ये चीज़न नमागे आखनारी की बरसात नमागे चार प्रकार की सल्तानी यानी भरनी भरी अखनारी पहलारी से भरी और दूसरा शैतान से जब शैतान से बर आयल रही शैतान और चाला आयो दोनों फाइटिंग ननी ननी और चाला आयो तंखा दम नपका बिद शैतान दनो तंखा दम नपका बिद डाल रो लेकिन निघाय सोच अगर पक्का चाला आयो में निघाय विश्वास रही बोले नीर आयो तो कट्टो ही काले और निघाय शैतान से डर रही तो आसानी कमजोर मानो काल कठिन उल्टा सीधा बालता आल तो डलता आल रो उल्टा कटना करता आल रो। तो अभी समझा कि यह शैतानी भी धर्म करण देखरा ऊर्जा करा ठीक। और जब देवी देवता जैसे बहुत सारे मना रहा तो पहले देवी देवता को मना लिया, बजरंग बली, शंकर भगवान और ये जो देवी देवता को मना लिया है ना। तो आज भी तंघात नतगी मैंने तंघात आज भी नतगी। तो आज नहीं हुआ चाहना कि इना नमाय धर्म सत्य तरह या सही तरह कहना चाहिए। सत्य तरह तो सर्वे समझाएगा सब ठीक है। आदि की दिन नामे मन होता तो नाम होता नाम आना आदि मुंजन नाम अलका दिन घर में रंग बंदा नाम आना आदि मुंजन नाम अलका मतलब इलिक मतलब एक चाहो साहेबा से चंगा के आना आदि मुंजन नाम अलका दिन साहब तंबू उठावा गुड़ा सन थोड़ा सा हम कहेंगे साहब अना आदि मुंजन नाम अलका है ना। ले ले बोल के हमने बता बोले आदि चंगा तो नहीं चंगा तो नहीं निमा चंगा और बोलो चंगा आकना रे निमा मतलब आना आदि मुंजन नाम अलका मतलब इधर निकाले इकला हुमान मुंजन इकला हो मान मुंजो सी धरती मारा चबरी हो राजा और धरती रे अन्नूरी और धरती खत्म मानो कल होरमर खत्म मानो अन्नू हो मान मुंजरो आ धर्म से एन पूजा नंदा। जय धर्मेश जय धर्मेश जय धर्मेश। तो आ धर्मेश भी एक नंबर कालो लेकर मानो कल नमान डर खत्म मानो कालो। और जब आज की एक नुमान बोलो तो आज के कथन मान मानो तो निंगागे नाग तुरु हेल को भूत प्रेत हेल को डाइन बिसाई हेल को। लेकिन जब नींद बढ़ती आता निंगागे जब माँ मेरा सर्वशक्तिमान है, धर्मेश मेरा सर्वशक्तिमान है, सबसे वहाँ शक्तिशाली रहा तो ये डाइन बिसाई ओझा माती गुनी की कुछ नहीं कर सकता है। अरे are का पीटम वाला अंगोर और इधर अंगोर जी अरे अंगोर का आम खेल चा ठीक रे। हाँ इधर ना रे देखकर लड़ना रे शैतान कहाँ हो कहाँ हो घर में हो नहीं नहीं मन में हो आज आज साहब रे शैतान मुखिया कहाँ भाग दिमाग में मन में कहिए तो दिमाग में लगला थैला कहाँ है दिमाग में शैतान रे देख ताली खड़काऊंगा तालियां तालियां तालियां। तो इंसान जो शैतानी नमाज अरे कलुआ तोर मुड़िया वाला बीच में दिन भर मारबो करबो और इधर सोचना था मागे सबसे सबसे शक्तिशाली धर्म सुसन मर्कान तो इंगान इंदेर हो सकती ठीक है समझ का समझ का तो उनका हमें सवारी इंद्र वाला सवारी माने शैतानी शुरू वाला रेज वाला शैतानी शैतान भरने का माने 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 अंगाड़ बंगाड़ बात हो माने वाला ये मिलावट मन निकाले। और जब देवी देवता वाला आज माने आज मत ज्ञान और धर्म की सवारी मनाने का माने मतलब आज दावल दावल कथा कथा करतो नेका मान करतो और ने निज नशा लगनार आरिन नींद दुआची हो ये मेरा राजनीति राजनीति 10 रुपये पैसा हम बापू ना लगना जय धराम जय धराम जय धराम जय धराम। अपन उनका भजन मनु पूरा हमको सुना खेल मानला सुना हां खेल मानला लास्ट का हां तुमने हमान पूरा शांति के भजन रही है ना, सोना लखा गला का है ना, हाँ बोला जो लड़की ने गावे ना, ये आंकड़ा है। ठीक है, अब तुम नहीं आके पूरा, हाँ ठीक है भैया, ठीक है। ठीक चलो 16 मिनट हो गया बताया इसमें। तो अपना चेहरा दिखा ले रहे हैं। वो गाया गया धर्म और भरने में पहुँचाने लगे। अभी भी मतलब शैतान कर सवारी और धर्मेश कर सवारी होते रहे, लेकिन धर्मेश की जब सवारी रहेला तो ताकत और बल शरीर में मतलब कर एहसास कुछ अलग हो, शरीर जब फूल जैसा लगता हो। अगर धर्मेश कर करना माई कर शक्ति धरनी रही तो जब शरीर में कर आवाज़ धर्मेश दी और शैतान कर आवाज़ रहता लंगड़ बंगड़ जे तो इसने कही कि जय धर्म खेलो कि सोना गई पिंजरा जिया, सोना गई पिंजरा गई जिया, आयो दिया धर्मेश गुसन कालो रे, दिया धर्मेश गुसन कालो, दिया धर्मेश गुसन कालो रे, दिया धर्मेश गुसन अपना पाड़ो, कोई बात ना, अपन पाड़ा तो कल ना खा। तो धर्मेश से दिया ना नो नीतू रोकांगो ला, डॉक्टर रोको नहीं रोकांगो नहीं हमला। तो इधर शेर तिंगालदार की नमागे जब भरनी मना हल रही तो आदिन आत्मारे की धर्मेश की भरनी मतलब धर्मेश की भरनी मतलब समझा दो, तीर डंडी पाड़ता था। धर्मेश की भरनी मतलब इंद्र मन निकाले जब धर्मेश की भरनी मना हल रही मला बोले एकदम स्मूथ मनी, एकदम स्मूथ आराम से, इंद्र मने आराम से बड़ा स्मूथ। और नेहा में शक्ति रही सकन भरतान कुछ नन्ना are में शक्ति रही are का स्पीड से नाना सकना are control नन्ना तीन are. लेकिन जब शुरुआती भरनी में नहीं मिला आ धर्मेश की भरनी रही तो उन्हें समझा रही होना बड़ा स्मूथ होता, बहुत स्मूथ होता, बहुत सहज होता। और जब होल सेवर का होता तो उनके केखो गरियाबा नहीं, और तुहने केखो गरियाबा नहीं, केखो डाइन बिसाई नहीं बोलबा तो तोर बते भगवान तो के साथ तो चाला माता स्वर्ग गए। ध्यान दो, हालांकि ये जो संदेश मिला सरना से वो संदेश हमार नहीं हो कि धर्मेश के द्वारा हम हमको प्राप्त होला, हमको मिलल से संदेश और बताइए ला तो संदेश को संदेश सुना, ठीक है ना। हालांकि इस गांव में भरने के पत्र थोड़ा तुम ज़्यादा अंतर आगे बता दें। तो जब धर्मेश कर भरनी हो तो कैसे कैसे न होला, कैसे न होला, कैसे लागोला, बड़ा शांत लगता, कहा तो शांत लगता। अब जब भरनी होला तो दो रूप होला, एक अच्छा रूप और एक बुरा रूप। जब भरनी होए लागल तो बहुत सारे कर आदमी को इच्छा रहोला, उद्देश्य रहोला से हिसाब से होला। कोई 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 भक्त बनने को जाए ना, और कोई कोई समाज सेवा करे चाहे ना, कोई कोई धन कमाए चाहे ना, और कोई कुछ न कुछ उद्देश्य लेके भी आवन से मतलब वही जिसन भरनी होगा, ठीक है ना। ये कि धन कमाए के विचार रहोल से का करता हो, मिलावट करता हो, एकर एकर मिलावट करता हो सरना माय से और कोनो और शक्ति के साथ लेके चलता हो, का करता हो उस शक्ति के भी साथ लेके चलता हो, ठीक है ना। और जब समाज का सेवा करे वाला आदमी है तो सिमन का करवा तो वो समाज कर सही रास्ता दिखा लगता और समाज से कोई इच्छा नहीं रखता हो, समाज के लोग हमको दे या ना दे हमको कोई मतलब नहीं हो, ठीक है। ये एगो भरनी होला। और एक अगला भरनी होला कि हमके का करना हो, बहुत सारे हमको मान सम्मान इज्जत कमाना हो। तो ये सरना का चीज कहो एक तरह से कल्प त्रिज, कल्प त्रिज मतलब समझा को नहीं, सरना से जे चीज चाहबा तो चीज मिलता। और तुमने आज के बाद में डाइन बिसाई कहबा के खो बोले कहा तो डाइन तुझे परेशान करता, क्या करता हो उन्हें क्या इसके बाद में को डाइन बिसाई नहीं पाना नहीं खाबा नहीं खाबा ताली बजा। तो के जानकारी भी हो, माए बुलवात भी हो, लेकिन का करना तो के कंट्रोल में करना। का करना हो? कंट्रोल में करना। और जब कंट्रोल में करके माए से पूरा विश्वास कर ले ले कि माए तोर शक्ति में हम आइयो और तोर शक्ति कर हम काहियो घेरा मिलो, काहियो घेरा मिलो, तो कोई भी हमके कुछ नहीं कह सकता। पूरा विश्वास करे पड़ता हो। कहा तो पूरा विश्वास करता हो। देखा फिर लिखा था मत लिखो थोड़ा नंबर छोड़ दो ना, नहीं ध्यान दो तुम लिखा लिखा पढ़ कर बाद में करता हो, नहीं लिखा पढ़ तब तो केवल चलते हो, है ना। ताली बजा दो। तो जो धर्मेश का भरने होल से कैसे भरने होला, कैसे होला वो को नहीं गुरिया। और हमने कर जो खन सरनाम हम अगुवाई करत है बाबा मनाते बुजुर्ग मने आतो, तो हम एक रास्ता दिखाते हो। कौन सा रास्ता दिखाते हो? सत्य की रास्ता दिखाते हो। जो हमने कर अनादि जितना मर का नियम धर्म रहता है वो सत्य के रास्ता दिखाती हो। और सत्य के अलावा जितना भी देवी देवता हतो, भूत प्रेत हतो या कुछ भी हो से चीज़ के हटाए के हम का करते हो एक जगह लाने का प्रयास करते हो कि सरना माए सर्वशक्तिमान है तो और धर्म सर्वशक्तिमान ही है। यहाँ हमने पूजा पाठ करते तो कोई डर नहीं। कारण कि जीवन तो है हो, मारना जीना है हो कि नहीं हो? सुख और दुख तो है हो, तो सुख और दुख के झुठला नहीं सकते। के झुठला सकते ना का एखन एखन हमें एक समझ ले हमें एक भागत है ना। जब ठीक ठाक होलो होले खूब नाम करबतू और जब गलत होलो से बरा कह दो तो तोहे कर ले से ले तोरो सुन कोनो कोनो गड़बड़ होलो खाए में पिए में खाए में जाए में सब गड़बड़ होलो। बोले कि नहीं बोले ना? तो धर्मेश कार सवारी के समझना हो। ताली बजाए कर धर्मेश।